रहिस हे। तिहार बार के दिन डूबत काकरो घर में बइठे रहना अच्छा नइ लगे। सही केहेस दीदी, त रानी ह जबरन के अपन गुलबंद ल अतना म ले हों कहिके बतात रहय। त मैं मन में सोचों तको मधु कि ते अतेक अतेक के ले हों कथस त मोला थोड़ी दे देबे जो मोला बतात हस कहिके। अउ देखबे त अपन पति पत्नी दुनों झन फिटिर फिटिर होत रहय। ओखर यहाँ गुड्डू ह अब्बड़ खिसियात रहय एला। देख ना भाभी, तीन सांझ हो गे, एको कन पूजा के तैयारी नइ करे हे कहिके। त रानी ह तको अब्बड़ उल्टा जवाब देत रहिस गुड्डू ला। देख ना दीदी, का मतलब होइस? जब ते लक्ष्मी माँ ला खुश करे बर लक्ष्मी पूजा के दिन गुलबंद दूं कहिके कहे रहेस, त लक्ष्मी माँ अउ तुलसी माँ में का अंतर हे दीदी? जो दीदी ह पूजा के एको कन तैयारी नइ करे रहिस हे। मन से देखबे त सब माता तो एक ही हे ना दीदी। अउ ते धन के देवी के ही अइसे अपमान करबे, त ते कतको कमा ले, एक दिन तो नीचे गिर ही जाबे ना दीदी। तेखरे सेती मैं कथों मधु, कम में जियो, फेर खुशी से जियो, अउ अपन धार्मिक परंपरा पूर्ण रूप से निभाओ। हाँ दीदी।